नमस्कार तुमगेल्या मोगाचे यूथ ऑफ GSP वर्ल्ड वायड हंतू येतसले GSP समाचार प्रति आयतार सकाळ 8:30 तुम सगळ्यांकय मोगान स्वागत करता. ह्या वाराचे प्रमुख सुद्दी आतां तुमगेल मुखारी. कर्नाटक राज्य सरकाराचे कन्नड राज्योत्सवाचे विशेष जावन राज्योत्सव प्रशस्ती आमगेले समाजाचे अरकोडू मोहनदास शेणे हांकां मेळ्ळल आसा. यक्षगाना केले तसले व्हड सेवेक सरकारान हांकां प्रशस्ती दिवन गौरव दिले. ಶ್ರೀ ಆರ್ಗೋಡು ಮೋಹನ್ದಾಸ್ ಶೆಣೈ ಯಕ್ಷಗಾನ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಟರಾಗಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿದ ವಿಶೇಷ ಪ್ರತಿಭೆ ಆರ್ಗೋಡು ಮೋಹನ್ದಾಸ್ ಶೆಣೈ. ಬಹುಬಗೆಯ ಪಾತ್ರಗಳಿಗೆ ಜೀವ ತುಂಬಿದ ಯಕ್ಷ ಸಿರಿ, 4 ದಶಕಗಳ ಸಾರ್ಥಕ ಸೇವೆಗೈದ ಯಕ್ಷಪಟು. ಉಡುಪಿ ಜಿಲ್ಲೆ ಕುಂದಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಕಮಲಶಿಲೆಯವರಾದ ಆರ್ಗೋಡು ಮೋಹನ್ದಾಸ್ ಶೆಣೈ ಅವರು ಕಲಾವಿದರ ಕುಟುಂಬದ ಕುಡಿ. 1950ರಲ್ಲಿ ಜನಿಸಿದಂಥವರು. ಶಂಕರನಾರಾಯಣ ಕಾಲೇಜಿನಲ್ಲಿ PUC ಶಿಕ್ಷಣ, ಬರ್ಮಾ ಶೆಲ್ ಕಂಪನಿಯಿಂದ ಗುಮಾಸ್ತನಾಗಿ ವೃತ್ತಿ ಬದುಕು ಆರಂಭಿಸಿದರು. ಮನಸ್ಸು ಮಾತ್ರ ಯಕ್ಷಗಾನದತ್ತಲೆ. ಗೋವಿಂದರಾಯ ಶೆಣೈ ಅವರೇ ಅವರ ಮೊದಲ ಗುರು. ಅನಂತರ ನಿರಂತರ ರಂಗಸೇವೆ, ಪೆರಡೂರು, ಕಮಲಶಿಲೆ, ಸಾಲಿಗ್ರಾಮ, ಮೂಲ್ಕಿ, ಅಮೃತೇಶ್ವರಿ ಮತ್ತು ಶಿರಸಿಯ ಮೇಳಗಳಲ್ಲಿ ಕಲಾಧ್ಯಾನ, ಅರ್ಜುನ, ಭೀಷ್ಮ, ಶಂತನು, ವಿಕ್ರಮಾದಿತ್ಯ, ಕೃಷ್ಣ, ಜಾಂಬವ, ಶ್ರೀರಾಮ, ಮೈತ್ರೇಯ, ನಳ, ಬಾಹುಕ ಮುಂತಾದ ಪಾತ್ರಗಳಲ್ಲಿ ಪರಾಕಾಯ ಪ್ರವೇಶ. ನಿರಂತರ ರಂಗಸೇವೆಗೆ ದ್ರೋಣಾಚಾರ್ಯ ಪ್ರಶಸ್ತಿಯೂ ಕೂಡ ಲಭ್ಯವಾಗಿದೆ. ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀಮದ್ ಸೈಮೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮ್ಯಾನ तिरुपती तशें तिरुमला श्री वेंकटरमण देवस्थानाक भेटी दिल्या आनी पद्मावती देवीक कासुमाले भंगराचे हारो समर्पण केले. तदनंतर आमगेले काशी मठांतू विशेष कल्याणोत्सवय चल्ले. संयमींद्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामन. संयमींद्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन. संयमींद्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामन. संयमींद्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद. सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद. संयमींद्र तीर्थ गुरु सच्चिदानंद. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद. सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद. संयमींद्र तीर्थ गुरु सच्चिदानंद. परम उदार गुरु सच्चिदानंद. करुण सागर गुरु सच्चिदानंद. परमहंस गुरु सच्चिदानंद. परम पूज्य गुरु सच्चिदानंद. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद. सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद. संयमींद्र तीर्थ गुरु सच्चिदानंद. परमानंद गुरु सच्चिदानंद. परात्पर गुरु सच्चिदानंद. परम पावन गुरु सच्चिदानंद. परम प्रकाश गुरु सच्चिदानंद. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद. सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद. ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद. संयमींद्र तीर्थ गुरु
सच्चिदानन्द भक्त कल्पतरु सच्चिदानन्द शक्त सद्गुरु सच्चिदानन्द भक्ति प्रदात गुरु सच्चिदानन्द श्री हरिदास गुरु सच्चिदानन्द ओम गुरु जय गुरु सच्चिदानन्द सच्चिदानन्द गुरु सच्चिदानन्द ओम गुरु जय गुरु सच्चिदानन्द संयमीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानन्द संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामन संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामन संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामन संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामन संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन धन्यते भक्त प्रपोत्राय अनिरुद्धशर्मणः पौत्राय पद्मनाभशर्मणः पुत्राय श्री वेङ्कटेशर्मणेवराय विश्वम्भरशर्मणः तुष्टिशास्तु मंगलानि भवन्तु पुण्यां भवन्तु अष्टमेक अवव्रततक्क अष्टमेक सर्वादि सिद्धि सिद्ध सर्वेश्वरा श्रीदेवी भूदेवी सहित हे श्रीधरा सर्वादि सिद्धि सिद्ध सर्वेश्वरा श्रीदेवी भूदेवी सहित हे श्रीधरा पाहि मां मम इष्टदेव श्री वेङ्कटेश पाहि मां मम इष्टदेव केरळ राज्याचे एर्नाकुलम तशें तिरुमला देवस्थानांतू बालिका पूजे चल्ले 5 लगून 10 वर्साचे 63 चेल्ले चेडूव हांतू भाग घेतले. आंध्र प्रदेशाचे GSP सेवा समाज वेलफेअर असोसिएशन हांनी ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनायज केला. हाचे विवर ह्या दृश्यांतू तुम्ही पळोवेत.
ಬ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ದಾನ ಅನಂತನಗರ ತಾನು ಎತ್ತಾಸ್ಚ ಸೊ ಮಗಲ್ ಬೈಲೆಗರ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಸ್ಪೆಷಲ್ ಆಜಿ ಮಗಲ್ ಮಾಮ ತಂಗೆಲ್ ಮಾಮ ಸೇರೋನ ಬ್ಲಡ್ ಕ್ಯಾಂಪ್ ಕೊಡ್ತಾಸೆ ಸೊ ये मुळक GSP समाजा सेवा ताना ಕೊಡ್ತಾಸ್ ತಿಳ್ಕೊನ तुमगे लगी जल्लल ततला तुम्ही बी येऊन डोनेट कराते आता करंटली ए अनएक्सपेक्टेड सडन प्लॅन अंत अप्रॉक्सिमेटली 20-25 मेंबर्स येऊन दिता असाय सो ऐसी होता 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 यू कैन ऑल्सो स्टार्ट डोनेटिंग ब्लड डोनेशन चांगात सो एमर्जन्सी कोणाक मेळत की कळना सो हंगेल खातीर एक 4 लोक चांग येत म्हळ्यार इट्स अ गुड थिंग सो यूथ सगळा आयला आसाय यूथ लेडीज सगळे लोक करताय सो नेक्स्ट होता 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 वी एक्सपेक्ट मोर पीपल टू कॉन्ट्रीब्यूट तुमगेले कांय दुड्ड निघताना आमी ब्लड रिजनरेट जाता वरतना सो यू नो तुम्ही कांय भिवचे सगळं सगळं क्लिना चेकअप करून हिमोग्लोबिन एज सगळं चेक करून स्पेशल ट्रस्टी तान बी मेंबर्स आयले आसाय सो तांनी ते सगळं पळोवन घेवन ब्लड काडचे तुम्ही कांय भिवचे ना अँड क्लीन एनवायरमेंटांत आमी करताय हे येवन आमगेले अन्नुले घर सो तांगेल घरांत आमी करता आसचे आतां करंटा नेक्स्ट होता होता प्रॉब्ली बिगर स्पेसांत विथ अ बिगर क्राउड एक्सपेक्ट करताय मस्त जण येवंका आज आमगेले AP GSP लेकाने ब्लड डोनेशन कैंप दवरला आजी मस्त जन आमगेले आळ येताय म्हणून येताय चेडवां बिलो यूथ 18 years to 50 years लोकांक सांगता ब्लड दिवका म्हणून केन्नाकी वर्षा एक वेळे फर्स्ट टाइम आमगेले GSP AP GSP ने विशाखपट्टणम दवरलेले हेच फर्स्ट टाइम ಕೇರಳ ಅಂತಶೆ ಕೊಡಗನೂರು ಶ್ರೀ ರಾಜಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ದೇವಸ್ಥಾನಂತೂ ಬಾಲಭೋಜನ್ ಚಲ್ಲ ತಂತು चेडवान भाग घेवन देवाला प्रसाद स्वीकार केलेले दृश्य आत्मी पळयत अंडर 19 क्रिकेट टुर्नामेंटाक आमगेले समाजाचे केरळाचे कोच्चीचे गोविंद पै हांणी आयकी जाल्लीची आमगेले देशाचे हॉड क्रिकेट बोर्ड जावन अशे BCCI हांणी ऑर्गनायज करतसले अंडर 19 क्रिकेट टुर्नामेंटाक आमगेले समाजाचे केरळाचे कोच्चीचे गोविंद पै हांणी आयकी जाल्लीची दहीसर दसरा म्हणूची नाव घेतिल्ले आमगेले GSP सभा दहीसर बोरविली हांणी आयोजन करचे JSP गार्डनांतू चल्लाल तसले 16th इयराचे सार्वजनिक श्री शारदा महोत्सवाचे विसर्जना मेरवणीका मस्त गडदरीतीर चोलनू देवाक विसर्जन केले तसले दृश्य आतां आमी पळोवया परब्रह्म स्वरूपिणी त्रैलोक कुटुंबिनी नवदुर्गे नवरूपिणी असुरकुल संहारिणी परब्रह्म स्वरूपिणी त्रैलोक कुटुंबिनी नवदुर्गे नवरूपिणी असुरकुल संहारिणी विमल रूपिणी कमलालय हरिवल्लभाय देवी श्री नारायणी देवी श्री नारायणी देवी श्री नारायणी देवादिदेवा वासुदेवना देवादिदेवा
वासुदेवना वक्षस्थल निवासिनी देवी श्री नारायणी देवी श्री नारायणी देवी श्री नारायणी दारिद्र्यध्वंसिनी शोकविनाशिनी भक्तपोषिणी लक्ष्मी हिरण्मयी दारिद्र्यध्वंसिनी शोकविनाशिनी भक्तपोषिणी लक्ष्मी हिरण्मयी आदिशक्ति देवी सुरमुनिजनवन्दिता सर्वशक्तिमयी श्री लक्ष्मी महामाता. टीम मंगळापुर हांनी चलत जाल्यार मंगळापुरा ट्रॉफी 2023 अंतू ह्या वर्सा कोण विन जालीची हें व्हिडिओ क्लिपाच्या पॅकेजांत पळोवया. मंगळूरांतू उर्वा क्रिकेट मैदानांतू चल्लाल्या मंगळापुरा ट्रॉफी 2023 अंतू सप्तमी वॉरियर्स हांनी विन जालीची. डेडली पॅन्थर्स हांनी रनर अप जाल्ला. ಒಟ್ಟು 10 ಟೀಮಾನ ह्या टुर्नामेंटांतू भाग घेतला. MLA वेदव्यास कामत, टी गणपती पै, सावकार किरण पै, CA जगन्नाथ कामत हांणी सुमार गण्य लोकांना ह्या कार्यक्रमांतू विंजल तांकां आनी रनरअप आनी वरलाले विशेष पुरस्कार दिवन सन्मान केला. आता टॉस जेवचें आसा आमगेलो टू डेडली पॅन्थर्स आनी सप्तमी वॉरियर्स फायनलिस्ट टीम मंगळापुरा प्रेजेंट्स मंगळापुरा ट्रॉफी 2023चे आनी तशीच टॉस करच्याक आमगेलो टू आमगेले मोगाचे RJ किरण हांणी आसाची. सो आतां आमी आतां एक टॉस कोर न्हू कोण हे टॉस विन जाता म्हूण पळया. कोण कॉल? टेल्स इज द कॉल. टेल्स इट इज. कसं करताच? फील्डिंग चेसिंग करतासाची. इत्ते हें सिलेक्ट करचा रिजन कसं? आमगे स्क्वॉड एक्सपिरियन्स आसा तशी खेळताच पुरा चेजार विन जाताच चेस करतना विन जाताच तितली कॉन्फिडन्स म्हाका आसा म्हगेल्या टिमा वयर. ओके ऑल द बेस्ट तुमकां. तुमी टॉस विन जालें म्हणून जाल्यार कसं करता म्हणलें केलें? आम्ही बॉल करत आशिल्ले जाल्यार होडना बॅटिंग करन एक 50-60 घालून डिफेंड करीत आमी लायक अस बॉलिंग लायन अप उठो आमगे. सो कॉन्फिडंट आसा आमगे टीम. ओके तुमकां ऑल द बेस्ट. टुर्नामेंट इतले चंद रितीर जावका म्हण जाल्यार टीम मंगळापुरा हांगे लायक सगळे टीम अनिरुद्ध भट, नारायण नायक तशीच एक कंप्लीट टीम तुम्ही हांगे पळयता आसा यंगस्टर्स जाल्यार हांणी राती पल्ले मस्त काम केला. ह्या टुर्नामेंट इतले चंद रितीरी 2 दिवस चलका म्हण जाल्यार हांकां तुमगेले जोर क्लॅप्स येवका. अशीच प्रति वर्ष असलेची टुर्नामेंट जालता आसा. प्रति वर्ष तुमगेले पुरे जनाला एक सपोर्ट एक पार्टिसिपेशन आमकां
खंडित या एक टूर्नामेंट अंतू जाऊ का जोर के श्रीमद सुकृतेंद्र तीर्थ स्वाम्याला पुण्यतिथीच्या अमृत महोत्सवाच्या उद्घासाक पोस्टल डिपार्टमेंट हांनी एक विशेष पोस्टल कवर रिलीज केला. ताजी एक व्हिडिओ क्लिप आता तुमगेल मुखारी. आरोग्यं धनसम्पदं शुभं कुरुत्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदं शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तुते ವಿಶೇಷವಾಗಿ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀಮದ್ ಸುಕೃತೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಪುಣ್ಯತಿಥಿಯ 75 ವರ್ಷಗಳ ಮಹೋತ್ಸವದ ನಿಮಿತ್ತ ಅವರ ಭಾವಚಿತ್ರ ಇರತಕ್ಕಂಥ ಇವತ್ತು ಲಕೋಟೆಯ ಅಂಚೆ ಲಕೋಟೆಯ ಬಿಡುಗಡೆಯನ್ನು ನಾವು ಬಹಳ ಸಂತೋಷಪೂರ್ವಕವಾಗಿ ಮಾಡುವ ಸೌಭಾಗ್ಯ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಬಹಳ ಸಂತೋಷಪೂರ್ವಕವಾಗಿ ಇವತ್ತು ಇದನ್ನು ನಾವು ಬಿಡುಗಡೆಯನ್ನು ಕೊಡಿಸಿದ್ದೇವೆ. ಇದೊಂದು ನಮ್ಮ ಜೀವನದ ಪುಣ್ಯ ಅಂತ ನಾವು ತಿಳ್ಕೋತೇವೆ. ಯಾಕಂದರೆ ಹತ್ತಾರು ಸಾಧಕರ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಾರಣಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ನಾವು ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದರ ಒಬ್ಬ ಶ್ರೇಷ್ಠರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಂತರದ್ದು, ಒಬ್ಬ ಶ್ರೇಷ್ಠರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಧಾರ್ಮಿಕ ನಾಯಕರದ್ದು ಬಿಡುಗಡೆಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಪುಣ್ಯದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗತಕ್ಕಂಥ ಭಾಗ್ಯ ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಿರುವುದಕ್ಕೆ ನಾನು ಸಮಿತಿಗೆ ಮತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಂಚೆ ಇಲಾಖೆಗೆ ನಾನು ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಒಬ್ಬ ಆಧ್ಯಾತ್ಮ ಲೋಕದ ಶ್ರೇಷ್ಠ ಸಾಧಕರಾಗಿ, ಧಾರ್ಮಿಕ ಸಂತರಾಗಿ, ಸಮಾಜದ ಹಲವಾರು ಚಿಂತನೆಗಳಿಗೆ ಬೆಳಕನ್ನು ಹಚ್ಚಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಶ್ರೀಮದ್ ಸುಕೃತೇಂದ್ರ ಸ್ವಾಮೀಜಿ. ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಅಥವಾ ಅವರನ್ನು ನೋಡೋ ಭಾಗ್ಯ ನಮಗೆ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಅವರ ಭಾವಚಿತ್ರ ಇರತಕ್ಕಂಥ ಅಂಚಲಕೋಟೆಯನ್ನು ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಭಾಗ್ಯ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಅವರ ಶಿಷ್ಯರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿ. ನನಗೆ ಅನಿಸ್ತದೆ, ನಾನು ಯಾವಾಗಲೂ ಹೇಳಿಕ್ಕಿದೆ, ನಾವು ಕಾಣದ ದೇವರಿಗೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೀವಿ, ಆದರೆ ನಾವು ಕಾಣುವ ದೇವರು ಯಾರಿದ್ರು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅದು ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥರು, ನಡೆದಾಡುವ ದೇವರ ಹಾಗೆ ಬದುಕಿದವರು. ಬಹಳ ವರ್ಷಗಳ ಸಂಪರ್ಕ, ಬಹಳ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅವ್ರ ಜೊತೆ ಮಾತುಕತೆ ಮಾಡಿ ಅವರ ಪುಣ್ಯತಿಥಿಗೂ ಹೋಗುವಂಥ ಭಾಗ್ಯಗಳು ನನಗೆ ಸಿಕ್ಕಿತ್ತು. ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸುಕೃತೀಂದ್ರ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಪುಣ್ಯತಿಥಿಯ ಅಮೃತ ಮಹೋತ್ಸವದ ಒಂದು ಶುಭ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಭಾರತದ ವಿಶೇಷವಾದಂಥ ಒಂದು ಪೋಸ್ಟಲ್ ಇಲಾಖೆಯ ಕೊಡುಗೆ ಇವತ್ತು ಬಹಳ ಮಹತ್ವದ ಪಾತ್ರವನ್ನು ವಹಿಸಿಕೊಂಡಿದೆ ಅಂತೇಳಿ ನಾನು ಭಾವಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವತ್ತು ಪ್ರಾರಂಭದ ಹಲವಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ನಾವು ನೋಡಿದಾಗ ವಾತಾವರಣಗಳು, ಪರಿಸ್ಥಿತಿಗಳು ಬದಲಾಗ್ತಾ ಇರ್ತದೆ. ಬದಲಾಗುವಂಥ ವಾತಾವರಣ ಪರಿಸ್ಥಿತಿಗೆ ನಾವು ಹೊಂದಿಕೊಂಡು ಅದಕ್ಕೆ ಪೂರಕವಾದಂಥ ಹೆಜ್ಜೆಯನ್ನು ಹಾಕುವಂಥದ್ದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕರ್ತವ್ಯ. ಒಂದು ಕಾಲಘಟ್ಟದಲ್ಲಿ ಪೋಸ್ಟಲ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಮಹತ್ವದ ಕೊಡುಗೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಂಥ ಇಲಾಖೆ. ಇವತ್ತು ಆಧುನಿಕ ಜಗತ್ತಿನ ಈ ಸಾಮಾಜಿಕ ಜಾಲತಾಣದ ಜಗತ್ತಿನ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಪೋಸ್ಟಲ್ ಇಲಾಖೆ ಬಹಳ ಮಹತ್ವದ ಕೊಡುಗೆಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳುವಂಥದ್ದು ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವತ್ತಿನ ವಿಶೇಷವಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮೂಲತಃ ಅವರು ಸುಕೃತೀಂದ್ರ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಮಾನ್ಯ ಸಂಸದರು ಒಂದು ಮಾತು ಹೇಳಿದರು, ಅವರನ್ನು ವಿಶೇಷವಾಗಿ ಕಾಣುವಂಥ ಅವಕಾಶ ನಮಗೆ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ.
ಆದರೆ ಅವರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟಂಥ ಪ್ರತಿಯೊಂದು ದಾರಿ ಅದು ನಮಗೆ ಪ್ರೇರಣಾದಾಯಕವಾಗಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಅವರ ನಂತರ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಗಳು ಅವರು ಇಡೀ ಸಮಾಜಕ್ಕೆ, ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅದೆಷ್ಟೋ ದೇವಸ್ಥಾನಗಳು ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರ ಆಗಿದೆ, ಅದೆಷ್ಟೋ ದೇವಸ್ಥಾನಗಳಿಗೆ ಬ್ರಹ್ಮಕಲಶೋತ್ಸವವಾಗಿರ್ಬೋದು, ಅದೇ ರೀತಿಯ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ರೀತಿಯ ಕೊಡುಗೆ ಕೊಟ್ಟಂಥ ಒಂದು ಸ್ವಾಮೀಜಿಗಳು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಗಳು. ಹಾಗಾಗಿ ಅಂಥ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರನ್ನ ನಮ್ಮ ಇಡೀ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಶಿಷ್ಯ ಅಂತ ಹೇಳುವಂಥ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕೊಡುಗೆ ಕೊಟ್ಟಂಥ ಒಂದು ಸ್ವಾಮೀಜಿ ಯಾರು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಮಹಾನ್ ತಪಸ್ವಿ ಸುಕೃತೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಅವರ ಅಂಚಲಕೋಟೆ ಬಿಡುಗಡೆ ಆಗಿದೆ. ಅವರ ಪುಣ್ಯತಿಥಿ ಅಮೃತ ಮಹೋತ್ಸವ, ಇವತ್ತು ಭಾರತ ಆಜಾದಿ ಕಾ ಅಮೃತ ಮಹೋತ್ಸವ ಆಚರಣೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಈ ಆಜಾದಿ ಕಾ ಅಮೃತ ಮಹೋತ್ಸವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಸುಕೃತೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಪುಣ್ಯತಿಥಿಯ ಈ ಅಮೃತ ಮಹೋತ್ಸವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ಲಕೋಟೆ ಕೇವಲ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಇನ್ನಿತರ ಎಲ್ಲ ಸಮುದಾಯಕ್ಕೆ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ರೀತಿಯ ಕೊಡುಗೆ ಆಗಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಅಂಚೆ ಇಲಾಖೆ ಮತ್ತು ಸುಕೃತೀಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ಸೇವಾ ಪ್ರತಿಷ್ಠಾನ ಮತ್ತು ಗೌರವಾನ್ವಿತ ಇವತ್ತಿನ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರಾದಂಥ ಸಂಯಮೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಕೊಡುಗೆ. ಹಾಗಾಗಿ ನನಗೆ ಕೂಡ ಬಹಳ ಸಂತೋಷವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದೆ. ಇವತ್ತು ಅವರು ಕೊಚ್ಚಿಯಲ್ಲಿ ಅವರು ಹುಟ್ಟಿ ಪುನರಪಿ ಕೊಚ್ಚಿಯಲ್ಲೇ ಅವರ ವೃಂದಾವನ ಇರುವಂಥದ್ದು. ಹಾಗಾಗಿ ಹಲವಾರು ಬಾರಿ ಕೊಚ್ಚಿಯ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿ, ಬಹಳ ದೊಡ್ಡ ರೀತಿಯ ದೊಡ್ಡ ದೇವಸ್ಥಾನ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನ, ಆ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಕನಿಷ್ಠ ಒಂದು 15 ಬಾರಿ ಹೋಗುವಂಥ ಅವಕಾಶಗಳು ನನಗೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಅಲ್ಲಿಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸುವಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸುಕೃತೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಆ ಒಂದು ವೃಂದಾವನಕ್ಕೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾನು ಪ್ರಸಾದವನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿದ್ದು ನನಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಇನ್ನಷ್ಟು ಜೀವನದ ಪ್ರೇರಣಾದಾಯಕವಾಗಿದೆ. ಇವತ್ತು ಜೀವನದ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ರೀತಿಯ ಸಂತೋಷದ ಕ್ಷಣ. ಇವತ್ತು ಕಾಶಿ ಮಠ ಅಂತ ಹೇಳುವಂಥದ್ದು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೋದರೆ, ನಾನು ನಿನ್ನೆ ತಿರುಪತಿಯಿಂದ ರಾತ್ರಿ ಬಂದೆ. ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರಾಗಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಸ್ವಾಮೀಜಿಗಳಿಗೆ ತಿರುಪತಿಯ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಮೂಲ ಪ್ರವೇಶ ದ್ವಾರದಲ್ಲಿ ಸಕಲ ಗೌರವ ವಿರೋಧದೊಂದಿಗೆ ಆ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಪೂಜೆ ಸಲ್ಲಿಸುವಂಥ ಅವಕಾಶಗಳಿವೆ. ಹಾಗಾಗಿ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಮೊನ್ನೆ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗುವಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನನಗೆ ಕೂಡ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದ ಅವಕಾಶ ಜೀವನದಲ್ಲಿ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ರೀತಿಯ ಸಾರ್ಥಕತೆ ನನಗೆ ಸಿಕ್ಕಿತ್ತು. ಅವರೊಂದಿಗೆ 5 ಜನ ಭಕ್ತಾಭಿಮಾನಿಗಳಿಗೆ ಸ್ವಾಮೀಜಿಗಳ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದ ನಂತರ ನಮಗೆ ಪೂರ್ಣ ಪ್ರವೇಶ ದ್ವಾರದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಸಕಲ ಗೌರವದೊಂದಿಗೆ ಆ ದೇವಸ್ಥಾನದ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರ ಎದುರುಗಡೆ ಹೋಗಿ ಕನಿಷ್ಠ ಒಂದು 20 ನಿಮಿಷ ಕೂತ್ಕೊಳ್ಳುವಂಥ ಅವಕಾಶಗಳು ಸಿಗುತ್ತೆ. ಆ ವೆಂಕಟರಮಣನ ಎದುರುಗಡೆ 20 ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಳ್ಳುವಂಥ ಅವಕಾಶಗಳು ಇವತ್ತಿನ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶರಾದಂಥ ಸಂಯಮೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಅದು ಕೊಡಿಸಿದಂಥದ್ದು ಬಹಳ ವಿಶೇಷವಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. आर्ट फार्म लॅब्स हाजे डॉक्टर अजित कामत हांनी आरोग्य क्षेत्रांतू 25 वर्स लगून करता अशा साधने खातीर राजस्थानाच्या सनरायज युनिवर्सिटी हांनी विशेष जावन डॉक्टरेट दिवन हांकां गौरव प्रदान केले. विजनरी बिझनेस लीडर आर्ट फार्म लॅब्स हाजे डॉक्टर अजित अन्नू कामत हांकां आरोग्य क्षेत्रांत केलेल्या विशेष साधने खातीर राजस्थानाच्या सनरायज युनिवर्सिटी हांनी गौरव डॉक्टरेट दिवन सन्मान केले. नावादीक आईस्क्रीम ब्रँड जावन अशें हंग्यो आईस्क्रीम हाजे नवे आउटलेट मंगळूरच्या बीजे ओशन पर्ला एद्राक क्रीमी हेवन हें उद्घाटन जालें. हाजे एक दृश्य आतां तुमगेल मुखार. हंग्यो आईस्क्रीम हाजे नवे आउटलेट क्रीमी हेवन हें मंगळूरच्या बीजे कापिकाडांतू उद्घाटन जालें. कॅनरा विकास ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनाचे मॅनेजर श्री राघवेंद्र कुडवा हांनी ह्या कार्यक्रमांतू मुख्य अतिथी जावन भाग घेतला. मंगळूरच्या अड्ड्यारांत तशें सह्याद्री कॉलेजा ग्राउंडांतू फेब्रुवारी 23, 24 आनी 25 आर्ट फार्मा लॅब्स GPL 2024चे ऑक्शन मंगळूरच्या रमण पै हॉलांतू चल्ला. हाजे एक दृश्य आतां तुमगेल मुखार. आमी सगळे वर्स राखचे जाल्यार GPL ह्या वर्स आपास जावचें आसा तें फेब्रुवारी 23, 24 आनी 25
मंगळूरच्या अड्ड्याराच्या सह्याद्री ग्राउंडांतू चलता. आर्च फार्मा लॅब्स लिमिटेड GPL 2024चे ऑक्शन मंगळूरच्या TV रमण पै कन्व्हेन्शन हॉलांतू चल्लं. ಒಟ್ಟು 16 ಟೀಮ್ या वर्ष भाग घेवच्याक आसाची. ताजी एक ಒಟ್ಟು विज्युअलायझेशन आता तुमगेल मुखारी रजत भंडारकर हांगेल्या निरूपणांतू पळयत. 500 रायझिंग स्टार्स, 5000 मल्पे, 6000 जयकार, 6000 जयकार, 6000 जयकार, जयकार 6000 फर्स्ट कॉल. नेक्स्ट प्लेयर नंबर 44 रक्षित शणै मुल्की. रक्षित शणै प्लेयर नंबर 44 1000 मुल्की, 1500, 2000, 2500, 3000, 3500 मल्पे, 3500 मल्पे, 3500, 4000 जयकार, 4000 जयकार, जयकार 4000, जयकार 4000, 4000 जयकार स्ट्राइकर्स. नेक्स्ट UK एकादश सारस्वत्स A, पूल A. नेक्स्ट मल्पे यूनाइटेड. पूल B फॉर बॅट. पास GPL 2024 अंतू तुमगेल प्रॅक्टिस आता स्टार्ट जावो आणि GPL 2024 अंतू विन जावचे तसले एक प्रयत्न खंडित असो म्हणून सांगताची. मस्त धन्यवाद आयचे ऑक्शन प्रोसेसान भाग घेतलाक. थँक्यू सो मच. तुम्ही इतली वेळ पळयलेची GSP समाचार. तुमकांय तुमगेल्या गांवांतू GSP समुदायाक खंयचे संबंध पाविल्ल्या न्यूज आमगेल समाचारांतू घालका म्हणून मनस म्हणजे एक लायक व्हिडिओ ना फोटो ಒಟ್ಟು ವಿಚಾರು आमकां तुमी WhatsApp आमगेल्या नंबराक पेटवेत ना आमकां मेलय कोरेत. तुमगेल गांवचे न्यूज वर्ल्ड वायड जनान पळोवच्याक आमी ताका वेदिक दिताची. ह्या वाराचे न्यूज मुखारच्या वाराच्या GSP समाचारांतू आयतारा सकाळ 8:30 अपास मेळ्या. सगळ्यांकय स्वाम्याल्या देवाल्या आशिर्वाद नित्य निरंतर आसवा म्हणून आमी मागून घेताची. नमस्कारू. देव बरें करो.